जिला पंचायत क्षेत्र भाटपरानी वार्ड नंबर 44 के सभी क्षेत्रवासियों को नेहा सिंह पत्नी बब्बल सिंह की तरफ से महाशिवरात्रि, होली और रामनवमी की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। कैसे विकास हो एकरा पास हो क्षेत्र के लोग कहबा बब्बल भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैसे विकास हो एकरा पास हो क्षेत्र के लोग कहबा टूटल गली बगहुआ के नाली बा आफत भइल रहता जनता के चाहे चाहत बंगन चहलावे के बाटे हो जिला पंचायत के बनावे के बहो चाचा बब्बल सिंह के ताज पहिरावे के बहो चाचा जिला पंचायत के बनावे के बहो चाचा नेहा सिंह के ताज पहिरावे के बहो चाचा। चुनाव नहीं अवरण होगा, चुनाव नहीं अवरण होगा, युद्ध बड़ा भीषण होगा। जन जन की है यही पुकार, अरे जन जन की है यही पुकार। नेहा सिंह अब की बात, नेहा सिंह अब की बात। पूरा क्षेत्र में नहीं से हल्ला बहो सच हमें गाँव मोहल्ला बहो हमारा नेता कैसा हो भैया जैसा हो, अरे भैया विश्वास हो मिली इंदिरावास हो पूरा क्षेत्र में नहीं से हल्ला बहो सच हमें गाँव मोहल्ला बहो अब चाचा चाची भैया के मान बढ़ावे के बाहो जिला पंचायत के बनावे के बहो चाचा बब्बल सिंह के ताज पहिरावे के बहो चाचा जिला पंचायत के बनावे के बहो चाचा नेहा सिंह के ताज पहिरावे के बहो चाचा। हो चुका आगाज, रण बदलने की तैयारी है, इतिहास वही रचेगा, संग जिसका भारी है। इस बार जिला पंचायत क्षेत्र भाटपरानी वार्ड नंबर 44 से अपना जिला पंचायत नेहा सिंह को बनाना है और अपने क्षेत्र में विकास की गंगा बहाना है। पूरा पंचायत के लिए सलाह बाटे हो नेहा सिंह के जितावे चाहते हो बब्बल भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जल्दी दुख दूर होई हो एहू न मजबूर होई हो अब काजल से लगे भी आजमावे के बाहो जिला पंचायत के बनावे के बहो चाचा बब्बल सिंह के ताज पहिरावे के बहो चाचा जिला पंचायत के बनावे के बहो चाचा नेहा सिंह के ताज पहिरावे के बहो चाचा नेहा सिंह के ताज पहिरावे के बहो चाचा। Mixed by Sophia Recording Studio, Bhatparaनी।